न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। थज्याःगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। सीम्ह उइम्ह बालानन्द। बालानन्द धयाम्ह सु खः, स्यू ला छिं? मस्यूसा सीकादिसँ। नेपाःगालय् च्वंम्ह छम्ह काय्‌मचा खः बालानन्द। व हे बालानन्दया नामं हे बालाचःह्रे जात्रा न्यायेकेगु परम्परा जूगु इतिहासय् च्वयातःगु दु। येँया क्वनय् त्वाःया थँहिति लागाया तःधंगु जात्रा। नेपाल संवत् कथं कछलागा चःह्रे खुन्हु न्यायेकेगु थुगु खः जात्रायात कयाः इतिहासय् थीथी कथंया खँत च्वयातःगु दुसा आपालं किंवदन्ती नं दु। सीकादिसँ उगु किंवदन्ती। बालानन्द नाप मेमेपिं नं जानाः उगु इलय् पशुपतिया दिपय् सीम्ह मनू उयाच्वंगु जुयाच्वन। सीम्ह मनू उनाच्वंपिं गुथ्याःपिं मुनाः छुं नयेमाःगु चलन दुसा थथे नसा नयाच्वंबलय् उनातःम्ह सीम्ह मनूया न्ह्यपु मुयाः बालानन्दं नयाच्वंगु ब्वय् लाः वन। बालानन्दं अथे न्ह्यपु मुयाः थःगु ब्वय् लाःगु मसियाः नसा नापं तुं नयाछ्वल। बालानन्दयात मनूया न्ह्यपु तसकं सात। लिपा जूलिसे थः हे याकःचा चान्हय् वयाः सीम्ह मनू उ वनेगु यात। मनूयात उ उं थःत यःयःगु ला नं नयेगु यात। लिपा जुजुं मनू हे मवूसे थःम्हं हे नयेगु यात। थथे मनूया ला नयेगु यासांनिसें बालानन्दया छेनय् वहःया न्यँकुं दयावल। लिपा जूलिसे छेँय् हे मवंसे पशुपति दिप नापसं च्वंगु श्लेष्मान्तक वनय् हे च्वनेगु यात। सुनां सिथं हःसा लँपु दथुइ हे लाका कयाः जंगलय् च्वनाः नयेगु यात। अले बालानन्दया कुनाः अथे धइगु निकनेम बालासुर नां जुल। बालानन्द मनूपाखें राक्षस जुल। उगु ईया जुजुं बालासुरया त्वाय् वृष्टसिंहयात सःताः राक्षस बालासुर स्यायेगु भाला बिल। जुजुं ब्यूगु वचनयात स्वीकार यानाः वृष्टसिंहं महाद्यःया तपस्या च्वन। थुगु तपस्याया शक्ति काये धुंकाः राक्षस जूम्ह बालासुरयात स्यानाबिल। थथे स्याये धुंकाः बालासुरया छ्यं जुजुयात लःल्हानाबिल। उबलय्‌निसें बालानन्द बालासुर स्याःगु दिंयात बालाचःह्रे खुन्हु पशुपति लागा दुने च्वंपिं द्यः दर्शन यानाः सतबजि ह्वलेगु परम्परा जुल। बालासुरं यानाः सद्गति थ्यने मफुपिं सीपिनिगु नामय् नापनापं म्वाःपिनिगु नामय् नं सतबजि ह्वलाः मोक्ष प्राप्त यानाः स्वर्गय् वनीगु जात्रा कथं बालाचःह्रे जात्रा न्यायेकूगु खः धइगु धापू दु। जात्राया कन्हय् खुन्हु कछलागा अमाया दिं लुति अजिमाया जात्रा नं न्यायेकेगु याइ। बालाचःह्रे जात्रा न्ह्यः हे कछलागा त्रयोदशी खुन्हु हे येँया लुति अजिमा व थीथी अजिमा द्यःपिं थँहिति तये हयेगु याइ। थ्व हे दिं अर्थात् कछलागा त्रयोदशीया दिं लुति अजिमायात गमय् तयेगु याइ। बालानन्द धइम्ह सु खः, अले बालाचःह्रे जात्रा गुकथं न्ह्यात धइगु खँ छिं सीकादिल। झीगु नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यायेगु ल्वःमंकादी मते, नापं सब्स्क्राइब लिक्क च्वंगु गं नं क्लिक यानादिसँ। लिसें लाइक व शेयर नं यानादिसँ। थुजोगु हे हलंज्वलं नेवाः युट्युब च्यानलय् ज्वना वयेगु जुइ। सुभाय्। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। छंगु हाकु हिसि दुगु ख्वाः तुयु जलय् स्वये। छंगु हाकु हिसि दुगु ख्वाः तुयु जलय् स्वये। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। हिसि भय् ब्यूम्ह, नासलं ल्यूम्ह, हिसि भय् ब्यूम्ह, नासलं ल्यूम्ह, आबुल झन्त स्वयेत जिगु थ्व मन। आबुल झन्त स्वयेत जिगु थ्व मन। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। जिगु मतिनाया क्यबय् स्वां जुया ह्वःम्ह, जिगु मतिनाया क्यबय् स्वां जुया ह्वःम्ह, स्वचाके धुन नुगलय् द्यः जुया वःम्ह, स्वचाके धुन नुगलय् द्यः जुया वःम्ह। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। अमैबलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। छंगु हाकु हिसि दुगु ख्वाः तुयु जलय्। जलेसे। छंगु हाकु हिसि दुगु ख्वाः तुयु जलेसे। अमय्‌बलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। अमय्‌बलय् वये मखु, पुन्हिबलय् वये। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हां। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। दक्वसिबें पहिला ला नेवाः सुपरस्टार धयाः थौंकन्हय् एकदमै बय्‌बय् जुयाच्वंगु दु। जिगु लागि चाहिँ थ्व एकदमै तःधंगु खँ खः ला। छाय्‌धाःसा नेपालं पिने च्वनादीपिं नेवाःतय्‌सं नं नेवाः ख्यलय् चाहिँ छुं थःगु पति अझ नेवाः कलाकारयागु प्रोत्साहनया लागि चाहिँ दँय् छम्ह, मखु ला, दँय् निम्ह नेवाः मिजं व मिसा सुपरस्टार धकाः चाहिँ घोषणा यायेत्यंगु दु। व चाहिँ आः चाहिँ जितः छु फिल जू धाःसा जिं थ्व क्षेत्रय् योगदान बिया वइच्वनागु करिब एक दशक अप्वः जुल, मखु ला। उलि भित्रय् चाहिँ जिं याये फु चाहिँ थुलि थें ताय्‌का, छाय्‌धाःसा जिमिसं न्हापा न ध्यबा धकाः धया, न न्हि, चा, मखु ला, नेउ छुं हे मधासे, छुं हे उके छुं हे स्वार्थ मतसे चाहिँ जिमिसं उलिमछि ज्या याना वल नि। जि जक मखु कि जि लगायत मेपिं कलाकारतय्‌सं। वया जुया चाहिँ आः वया चाहिँ थ्व इलय् वया एक दशक अप्वः जुइ धुंकाः चाहिँ एटलिस्ट पिने च्वंपिं कला प्रेमीतय्‌सं चाहिँ थ्व सुपरस्टार धकाः चाहिँ घोषणा यायेगु पति मनंतुनादिल। उकिया लागि चाहिँ जि एकदम, एकदम, एकदमै लय्‌ताः का। आः दुथ्याः दुमथ्याः पति खँय् चाहिँ छगू क्राइटेरिया तःगु खः, मखु ला। उकी चाहिँ जि उबलय् नेपालं पिने जूगुलिं चाहिँ नेपालं दुने च्वंपिं कलाकार अथवा थन हे दुपिं, छाय्‌धाःसा नेवाः कलाकार जक धयां मज्यू, नेवाः ख्यलय् छुं याःपिं, निरन्तरता बियाच्वंगु दयेमाः धकाः छगू क्राइटेरिया तयादीगु दु। व नं एकदमै बांलाःगु खँ खः, छाय्‌धाःसा थन सुपरस्टार धइगु छगू अवार्ड त्याकाः चाहिँ पिने वनाः छुं नं याये मफुत कि उकिया भ्यालु नं दइ मखु। वया जुया छगू नेपालय् च्वनाः नेपालय् व अवार्ड काये धुंकाः चाहिँ व थःगु पति नेवाः भाय्‌या पति प्रचार प्रसारया लागि चाहिँ देश विदेश वनाः कार्यक्रम याः व धइगु खँ जूगुलिं चाहिँ अले हानं जिगु नकतिनि जक विवाह जूगुलिं नि अले थुलिमछि वने फइ मखु धइगु नं जिके दु नं जुल। अले वया जुया जि दुमथ्याः जुइ फु। तर अय्‌नं जितः दर्शकतय्‌सं यक्व हे माया यानादीगु दु, उकिया लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय्। अले सुपरस्टार न्ह्याम्ह हे जूसां नं चाहिँ झी फुक्कं कलाकारत मिले जुयाः नेवाः ख्यलय्, नेवाः भाय्‌या, नेवाः संस्कृति, तजिलजि, भाषाया निरन्तरता, अले उकिया पति उइत गय् यानाः थकायेगु धइगु चाहिँ कुतः यानाः च्वनी, मखु ला। वया जुलिं चाहिँ जि एकदमै लय्‌ताः नेवाः सुपरस्टारया लागि चाहिँ जिगुपाखें चाहिँ एकदम पोजिटिभ भ्यू हे दु। दक्वसिबें न्हापांगु नेपाल भाषा प्याखं जिगु न्याल्ल ब्यां खः, उकी यक्व यक्वस्यां हे माया कयादिल। आः तक नं जितः पिने वनीबलय् चाहिँ तिमि ला धकाः नां कयाः सःतादी, मखु ला। व धइगु चाहिँ व चाहिँ जिगु लागि छगू एकदमै तःधंगु गिफ्ट धायेमाली अडियन्सया पाखें ला। नेवाः भाय्‌या न्याल्ल ब्यां जुल। अले लुजः, छुं जुयाः जिमि बाःनं छितः जि बियामल धाःसा छु यानादी ले? का, उकी ला छ ग्याये म्वाःनि। जिं लाकासां हये का, ग्याये म्वाः छ। जितः पिहां वये मफय्क क्वथाय् तुं कुनातल कि छु याये ले? अय्‌सां छं ग्याये म्वाः। जिं न्ह्यागु जुक्ति लगय् यानासां छन्त व थासं ब्वय्का हे हये नि। छाय् धन्दा कायेगु, जि दु छु। अले नेपाल भाषा बाहेक चाहिँ खस भाषाया चाहिँ जिगु अन्तराल। उकी नं जिं best debut movie actress, female actor-य् चाहिँ अवार्ड त्याकूगु खः। साँच्ची तपाईँको दाइ के गर्नुहुन्छ? खोइ, के गर्छ भन्नु? बेकारी भो, हिँड्यो, कतिन्जेल पो चल्ने हो यसरी। साँच्ची, एक्लो छोरो भयो भने यसरी नै पुलपुलिन्छ कि के हो? नेपाल भाषा व नेपाली भाषा यानाः चाहिँ जिं करिब 30 वटा ति फिल्म याये धुन। मय्जुसे मय्जु पाला बेइमान याये मते ना। न्याम्ह भाजु पाला बेइमान याये मते ना। म्युजिक भिडियो मोर देन 200 निसः नं अप्वः। हाय हाय रे कान्छा भाजु, बिचपिजा मियात बजब्यु निगो। साथ तिमीलाई दिएकै थिएँ, लत्याएर हिँड्यौ, दोसाँधमा पारी मलाई जिउँदै मारिहाल्यौ। अयु खासै परिवर्तन धइगु मजुइ धुंकल छाय्धाःसा टाइम चेन्जेस ला। आः मांपिन्सं गुलि माया यानादिल थौंकन्हय् माजुपिन्सं नं उलि मछिं माया यानादीगु दु, मखु ला। वय् जुलिं उ यक्व चेन्ज ला मरु, भचा चेन्ज धइगु चाहिँ, वय्कः चाहिँ अमेरिका च्वनादीगु जुलिं चाहिँ जि थन नेपालय् चाहिँ जिं यानाच्वनागु निरन्तरता चाहिँ भचा म्हो जुइ ला धइगु चाहिँ थें ताय्का ला। जुन जुल, छाय्धाःसा जि गुलि 3 महिना, 4 महिना ग्यापय् जक नेपाल वइच्वनागु दु, वय् जुलिं चाहिँ भचा कमी कमजोरी ला जुल, मखु ला। व छगू डिफरेन्स दु, अले आः मेगु डिफरेन्स धइगु ला, थःगु रेस्पोन्सिबिलिटी बढे जूगु दु, न्हापा म्ह्याय् जक जुयाच्वनु, आः भौ जुइ धुंकाः चाहिँ थःम्हं यायेमाःगु कर्तव्य चाहिँ ठ्याक्क डबल जुयावःगुबलय् चाहिँ भतिचा थाकु ताय्का, नकतिनि नकतिनि जुलिं नं जुइफु सायद, बिस्तारै व बानी नं जुयावनी, उलि जक खः, खासै मेगु डिफरेन्स ला मरु। अमेरिका च्वना तत्काल चाहिँ जिं थ्व नेपाल भाषाया ख्यलय् खँ ल्हायेगु जूसा चाहिँ जिमिसं न्हापा दक्वसिबें न्हापा चाहिँ विश्वया दक्वसिबें न्हापांगु नेपाल भाषा रेडियो प्रोग्राम नेवाः झीगु सः, नेवाः प्रोग्राम खः व, झीगु सः धाःपट्टि चाहिँ जिमिसं पहिला हे चले यानागु खः। उके चाहिँ निरन्तरता बीगु चाहिँ खँ जूगु दु। सायद आः जि थौं थन लिहां वने धुंकाः चाहिँ उके लगे जुइ जुइ छाय्धाःसा एटलिस्ट मेगु छुं मयाःसां नेवाः म्ये चाहिँ नेवाःतय्गु न्हाय्पनय् तक थ्यंकेगु चाहिँ कुतः जिगु पाखें जुइ। अभियसली, मचांनिसें म्हिता वइगु ला, मचांनिसें धायेमाली जिं ला, जि 15-16 वर्ष दुबलय् निसें नेवाः प्याखं म्हिता वइगु जुलिं चाहिँ, सुनानं अफर याल धाःसा ला अभियसली नो धायेगु खँ जुइ मखु, तर व सिना चाहिँ मेन इम्पोर्टेन्ट धइगु चाहिँ स्क्रिप्ट जुल, अले क्यारेक्टर जुल, अले अनं वयालि सुनापं ज्या यायेगु धइगु दइ छाय्धाःसा आः जिं आः ज्या यायेगु धइगु चाहिँ जिगु माया निरन्तरता, अडियन्सतय्गु चाहिँ जिगु प्रतिया माया चाहिँ निरन्तरताया लागि खः। वय् जुलिं, भचा बांलाःगु स्क्रिप्ट अले जिगु क्यारेक्टर त म्याच जुइगु जू थें जुल धाःसा चाहिँ यायेगु। चाहे व हिरोइन जक मखुसेंलि कन्हय् मां नं जुइफु, भाउजु नं जुइफु, भौ नं जुइफु, न्ह्याउ नं जुइफु, मखु ला। व जूसा चाहिँ ज्या यायेगु बिचाः दु। थौंकन्हय् चाहिँ जिमित भचा, जितः भचा दुःख लगे जूगु खँ चाहिँ छु धाःसा, जस्तै, हिसिला दिदी जुल, भिन्तुना दिदी जुल, जिपिं जुल, गुलि वर्षं चाहिँ थन याना, मखु ला, न्हून्हूपिं कलाकारत नं न्ह्यःने वयेमाल धइगु जिगु मनंतुना खः। वइ नं च्वंगु दु, अथे जस्तै रजनी जुल, न्हूम्ह जुल, निकी, अले सलोनापिं, इपिं फुक्कं जितः बांलाः ताः। अझ इमिसं चाहिँ बांलाक अझ यानावन धाःसा चाहिँ, थ्व ख्यलय् त योगदान दइ धइ चाहिँ जिं ताय्का। अले मिजंके नं, न्हूपिं मिजंत नं यक्व हे वइच्वंगु दु ला। वइ जुलिं फुक्कं वयेमा, निम्ह जक नां काये धायेमाल धाःसा चाहिँ भचा हे थाकुइ थाकुइ, छाय्धाःसा जि ला, जिं नां काइ धइगु चाहिँ जिगु कन्टेम्पोररी पासापिं नापलाइ नां कायेगु खः। अले वइ जुलिं चाहिँ जितः राजु यः, सुरज व्यञ्जनकार तसकं हे यः, भिन्तुना जोशी जुल। अमेरिका लिहां वये धुंकाः चाहिँ जिं नेपाल भाषा चाहिँ निपु म्ये याये धुन। छगू चाहिँ जिमि बा मनराज नकःमिया संगीतय्, अले उके सः नं जिमि मांनं हे बियादीगु खः ला, आशा नकःमि। वय्कलं सः बियादीगु म्ये चाहिँ जिं म्युजिक भिडियो खुन्तिन सिधय्का, विनोद श्रेष्ठजी नाप। मिखा भासं इसारा छकः बी छ मज्यू ला? गन झाइ त्यना मछि झासँ मज्यू ला? लँय् च्वना जितः स्वया छितः जि दइ। अले व धुंकाः चाहिँ सुरज वीर बज्राचार्य वय्कःयागु सलय् हाःगु म्ये चाहिँ उकी छगू सुटिङ याना। उके चाहिँ जि व रुपेन दाइ जिपिं निम्ह मिले जुयाः चाहिँ म्युजिक भिडियो कन्टिन्यू यानागु खः। दइ, व कन्टिन्यू जस्तै मनूतय्सं चाहिँ कन्टिन्यू धया धाइबलय् चाहिँ हिरोइनपाखें चाहिँ कन्टिन्यू जुइमाः धया मरु मखु ला। जिं लाखे भाजु प्रोडक्सन नं सुरु याना, उके भचा ग्याप जुल, अले आः सायद व बांलात धया धाःसा जिं लिपते नं हाकनं हाकनं मेगु नं यायेगु जुइ। अले जितः डाइरेक्सनया लागि नं खँ जुयाच्वंगु दु। व नं जुइफु, न्ह्यागु जुइमा, तर जि म्युजिक क्षेत्रय् लगे जुइ थें ताय्का। युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। ज्वजलपा। सुरुवातया लुमंका यंकेगु जूसा ला, जि ला मचाबलय् निसें खँ लुमंके माली मखु ला। न्हापा चाहिँ न्यागू खुगू क्लासबलय् कन्या मन्दिर स्कुलय् दुर्गालाल सरं आखः ब्वंकीबलय् निसें नेवाः भाय् ब्वनेगु। अबलय् निसें दुर्गालाल सरं स्यना ब्यू ब्यू थें किसिमं च्वयेगु खः। अले नेपाल भाषाय् मन क्वसां वंगु हे दुर्गालाल सरया क्लासं निसें खः का। जिपिं चाहिँ आइए ब्वनाच्वनागु टाइमय् झी पद्मकन्या कलेजय् ब्वनागु। अन प्रकाशित जूगु पति कस्तुरी धाःगु पत्रिका दकसिं न्हापां चाहिँ बाखं हे च्वयागु खः, बाखं हे प्रकाशित जू। ब्वनेत ला न्ह्यागु नं यः, मखु ला, साहित्य ब्वनेगु इन्ट्रेस्ट त न्हापांनिसें यक्व ब्वनेगु खः, तर च्वयेबलय् चाहिँ यःगु धाःगु ला छु धाये, जितः बाखं हे छकः च्वये अःपु का, बाखं हे च्वयेगु का। उपलब्धि ला यक्व दु नि। दकसिं मुख्य नं ला आः चाहिँ साहित्य ख्यलय् च्वना जुइपिं, मतलब छगू बुद्धिजीवी वर्गपिनिगु संगत याये खन नि। झी वरिष्ठपिं, गय् धायेबा साहित्यलय् वरिष्ठपिं विशेष नेपाल भाषाय् नं, नेपाली साहित्य नं सुं नं सुं नं बौद्धिक व्यक्तित्वपिं नाप संगत याये खन। अले पासापिं नं यक्व न्ह्यइपुपिं झी जुडे जुइगु, खास ला जिगु मेगु हे ख्यलय् जि लजगाः हिसाबं, तर जिगु इन्ट्रेस्ट हिसाबं साहित्यकार पासापिं नाप लायेबलय् यक्व हे थःत ज्ञान बुद्धि दइगु जुल। अन जिगु पाखें थःत धइगु चाहिँ मखुसां नं झी नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ला मेमेगु साहित्य थें झीत ध्यबा वइगु किसिमं, अयंगु किसिमं फाइदा धइगु ला जुइगु पति नं मखु, झीसं व आशां यायेगु नं मखु। तर चाहिँ नेपाल भाषा साहित्य जिगु पाखें नं छुं नं छुं छफुति निफुति नं साये दत धइगु चाहिँ जितः मन लुधं का। सन्तुष्ट, थःगु लागि सन्तुष्ट जूसां नेपाल भाषा साहित्य उलि च्वन्ह्याके मफइच्वंगु थौंया परिप्रेक्ष्य, मखु ला, नेपाल भाषा साहित्य च्वयाः नं ब्वंपिं मदइगु, नेपाल भाषा धइगु हे खँ ल्हायेगु त्वःता यंकूपिं, व फुक्क खनीबलय् चाहिँ सन्तुष्टि चाहिँ भाषाया लागि चाहिँ झीगु जातिया लागि चाहिँ मरु धकाः धायेमाली का। युवा पुस्तायात जागरण यायेगुलिइ ला साहित्य स्वयाः नं मेगु ख्यःयापिं च्वन्ह्यानाच्वंगु खना नि झीसं आखल, जस्तै का झी संकिपा ख्यः जुल, संगीत ख्यः जुल, अय्‌गुलिइ च्वन्ह्या, साहित्य ख्यलय् उलि च्वन्ह्याःगु चाहिँ उलि खने मरु। द्यःने द्यःने जक पर्केगु धइगु हिसाबं जुइबलय् न्ह्याबलें जुइ मखु। धयाच्वंगु ला फुक्कसियां वया खँ खः, जिं नं वया धाये कि मचांनिसें चाहिँ नेपाल भाषा ब्वनेगु नि दय्‌के माल का मुख्य। मस्तय्‌तंनिसें ब्वंके माल, अले नेवाः भाय् खँ ल्हालाः तिनि ला ब्वनीपिं दइ नि, साहित्य ब्वनीपिं। स्कुलय् ब्वनेगु दये माल, व अथे जूसा तिनि जग बल्लाइ का। मखुसा ला झीसं द्यःने द्यःने जक यानाच्वना ला जुइ मखु, थाकुइ। म्हाइपु ला छाय् म्हाइपिं माःगु दु, न्ह्यइपु हे न्ह्यइपु। अले लुमंके बहरे न्हापांनिसें या खँ कन, न्ह्याबलें लुमनाच्वनीगु का। जि 7 क्लासबलय् नं जिमित न्हाचः धइथें दुर्गालाल सरं साहित्य प्रतियोगिता याकीगु का जिमित निबन्ध च्वयेगु। नेपाल भाषां जिं निबन्ध च्वयेगु क्लासय् भरि, अले जि दकसिबय् फर्स्ट वःगु का। हला, अले अबलय् चाहिँ दुर्गालाल सरं जितः 64 पानाया पति प्राइज ब्यूगु छु, 64 पानाया कापि। न्हापा चाहिँ 64 पानाया कापि धइगु गुलि तच्वः तयं मला, अले तसकं लय्‌तायाः जिं व कापि ज्वनाः छेँय् वइ चाहिँ लुमंका। अले आः व मचाबलय् खँ जुल, मखुला, आः लिपा धइगु चाहिँ साहित्य ख्यलय् जुया धाःसां चाहिँ जि भचा तसकं बांलाक इन्भल्भ जुयागु धइगु हे साहित्य पासापिं नाप, नेपाल भाषाया चाहिँ न्हापा साहित्य सम्मेलनय् भाग काये नं, आः ला व चाहिँ क्याम्पस लेभलय् जुल, पासापिं नाप न्ह्यइपुसे च्वं। तर विशेषं लिपा आः थ्व बाखं दबूलय् मतलब दुथ्याये धुंकाः बाखं दबू नं यानागु ज्याझ्वःत चाहिँ विशेषं लुमं न्ह्यइपुसे च्वं धायेमाली। मखु, सफू धकाः चाहिँ यक्व धाःसां साहित्यिक सफू ला जिगु स्वंगू हे जक खः, बाखं सफू स्वंगू। मेगु बुद्ध धर्म सम्बन्धी सफूत यक्व दु। साहित्यय् चाहिँ बाखं सफू स्वंगू का। बाखं संग्रह स्वपु, प्यंगूगु संग्रह पिकायेत नं बाखं च्वयाच्वनागु दु। बाखं दबू यक्व पुलांगु संस्था ला मखु। बाखं दबू चाहिँ अथें जिपिं न्हापा संस्थापक सदस्यकिसिमं न्याम्हस्यां स्थापना यानाः नं अनौपचारिक किसिमं हे बाखं दबुलिं यक्व ज्या याना यंकल। झीसं स्यू, बाखं दबू 11गू अंक तक पिहां वल। बाखं च्वमिपिं यक्व दत। व बांलाः अवस्था जुजुं नं न्ह्यागु नं चिज अथे छकः भर्र सफल जुयाः लिपा दी अवस्था वये। अले व दिगु अवस्थायात नं हानं ग्वाकेगु किसिमं नं कुतः याना। तर आः हानं नं भचा दिगु अवस्था खने दइच्वंगु। कारण छु धायेबलय् चाहिँ थ्व छगू चाहिँ झीगु चाहिँ व रजिस्ट्रेसन सम्बन्धी यानाः हे थ्व कछुवं व, कछुवं धायेबलय् छु धाये? मतलब दर्ता याये धइगु खँ जुल, दर्ता जूबलय् गलत किसिमं दर्ता जुया वःसांनिसें थुकी चाहिँ आः तक व समस्या मज्यंनि का। दर्ता जूबलय् गु चाहिँ आः व अदाइपिसं चाहिँ झीत प्यले यानाः चाहिँ नेपाल भाषा कथा दबू धकाः नां च्वयाः सुयां पासापिं चिज मजुल। आः उकित करेक्सन याये धइगु खँय् चाहिँ आः अनं लिपा चाहिँ करेक्सन यायेत सनाच्वंपिं पासापिं सनाच्वंथाय् हे दु, तर उकी नं गुम्हें गुम्हेस्यां चित्त बुझे मजू जुयाः व आः चाहिँ थातिं च्वनाच्वन का। याये मफइच्वन धायेमाली का। आः छकः चाहिँ व नवीकरण जुयाः चाहिँ बाखं दबू किसिमं दर्ता जुयाः पिहां वल ला चाहिँ न्हापा थें झीसं ज्या न्ह्याका यंकेगु धइगु धइच्वनागु धाधां यानाः लाबला मयाक वने धुंकल। बाखं दबुलिं ला आः बाखं दबू पत्रिका पिकायेगु ला जुइ हे जुल। दक्वसिबय् चाहिँ महत्त्वपूर्ण उल्लेख याये ज्यूपति झीगु चाहिँ झीसं पिने भ्रमण खः। काठमाडौं नं स्वनिगलं नं पिहां वनाः थाय् थासय् भ्रमण यानाः छगू किसिमं नेवाःतय्त मुंकेगु जागरण हयेगु किसिमं जू। मेमेगु साहित्यिक संस्थास्यां नं बिस्कं हे बाखं दबूया चाहिँ योगदान चाहिँ व खना का जिं। आः उजु हे किसिमं चाहिँ न्ह्याकेत चाहिँ आः थ्व झीत रजिस्ट्रेसन छगूया नामं चाहिँ कछुवं जुयाः पनाच्वन। आः छगू किसिमं चाहिँ झी न्ह्यलुवाःपिं नं न्हापा थें एक्टिभ जुयाः सने मफइच्वंगु अवस्था चाहिँ आः दिनाच्वंगु धाःसां आः दिनाः हानं थुइत न्ह्याकेगु ला झी ग्वसाः दया दनि। नारीवादी साहित्य धइगु ला अप्वःस्यां मिसापिसं हे अप्वः च्वइ, छाय्धाःसा मिसापिसं पीडा भोगे याइगुलिं मिसापिनिपाखें हे पिहां वइ। जिं मिसा पक्षया जक बाखं मखु, मेगु नं च्वया। तर अप्वः गथे गथे च्वःवनीबलय् मिसा पक्षया बाखं जू वइ। तर आः साहित्य ब्वनाः प्रेरणा काःपिन्सं, ब्वनाच्वंपिन्सं ला प्रेरणा काइ जुइ। साहित्य जक मखु, न्ह्यागु नं ब्वना। तर गु चाहिँ मिसापिन्त दइच्वनीगु पीडा व शोषण चाहिँ, शोषण बीगु समाजं चाहिँ व साहित्यपाखें उलि प्रभावित याये चाहिँ थाकु का। व चाहिँ गु संस्कारगारय् जुयाच्वंगु दु नि। तर मिसापिसं ब्वनाः एक खः झी नं दनेमाल, ग्वायेमाल धइगु ला उलि ला साहित्य धइगु झी च्वइगु साहित्य जक मखु, न्ह्यागु नं साहित्य, साहित्य धइगु तसकं हे बलवान पक्ष खः नि। उकिं चाहिँ मिसापिसं ब्वनाः चाहिँ, जितः प्रत्यक्ष सुनानं मधाःसां जिं च्वइगु साहित्य नं चाहिँ मिसापिसं नं खः बा धइगु चाहिँ ताय्कू चाहिँ दयेमाः धइगु अवश्य विश्वास दु का। न्हापाया आःया चाहिँ यक्व पाः खने दु नि। न्हापायापति भचा अप्वः चाहिँ वर्णनात्मक धाइ नि, ताहाकय्क च्वयेगु किसिमं गुलि पाना पाना किसिमं ब्वनीगु नि ला। न्हापा झीसं आः जस्तै चित्तधर हृदय जुइपति बाखं, ताताहाकःगु बाखं, तर आः चाहिँ छोटो छोटो यानाः च्वयेगु चाहिँ चलन झीसं हइच्वनागु दु का। आः थौंकन्हय् चाहिँ ताहाकः च्वयेबलय् अप्वःस्यां चाहे मजू। आः झीसं नं च्वयेबलय् नं आः कम्प्याक्ट यानाः च्वयेगु जुल नि। व चाहिँ चिकिचाहाकलं हे यक्व खँ धायेगु। निगू स्वंगू शब्दं हे छगू निगू घटनां हे यक्व खँ थुइगु, पाठकपिसं थुइगु किसिमं पति आः चाहिँ वया ट्रेन्ड झीके नं वःगु दु, व वयेमाःगु पति नं खः। व न्हापायागु पति साहित्य व आःयागु साहित्य नापं हे छगू टेबलय् च्वनाः ब्वनीबलय् खः नि व परिवर्तन। व हे धार धइथें ला जितः ला मताः। तर नं शैली नं, घटना न्ह्यागु नं परिवर्तन जुल। आः उ इलय् व आःयागु झीगु अनुभव भोगाइ हे पाये धुंकल। च्वयेगु शैली न्हापा थें आः तक च्वइच्वं धायेगु ला जितः ला व पक्षय् ला जि ला मरु का। जिं चिकिचाहाकः बाखं छपु न्यंके बिचाः याना। थ्व बाखंया छ्यं जिगु स्मृति व ई, थ्व पुलांगु समयया बाखं नं सुरु जुइगु पति का थ्व। जिगु स्मृति व ई। थनिं 72 दँ न्ह्यः जि 5 दँ दुम्ह मिसामचा। सकसिनं जितः च्वाकिंचा धाइगु। छन्हु पासापिं नाप व खिखां मुगःया नापं झाडी कःबसि खाः वनाच्वनागु जिपिं। जिमि मेपिं मिसा पासापिं नं दु। यलय् श्री सुमंगल विहारया ल्यूने लाःगु व तक्कुक दुगु खुलागु थाय्। अबलय् मिस्तय् झारु च्वं वइगु थाय् खः। थौं थें छेँय् छेँय् चःबी मदु अबलय्। अन्याथाय् खिखां मुगलय् नं कःबसि माः जुयाच्वनीपिं गज्याःपिं मिस्त जुइ जिपिं। अस्यः ज्या याइम्ह जुयाः हे जितः च्वाकिंचा धाइगु खः। अबाय्‌ति हे जिपिं च्वनाच्वनाथाय् लिक्क स्वात स्वात मिंक किसि छम्ह वल। हे किसि वल, किसि वल धकाः जिपिं च्वय् च्वय् कंक हाला। व किसि म्हय् गया वःम्ह किसि मागः स्वये हे फुर्ति दसे च्वं, सिपाइँ ला धइथें च्वं। किसि सः वःगु तायाः ला मस्यू। बिस्युं बिस्युं धाधां खि फानाच्वंपिं मिस्त छम्ह निम्ह हथासं खिपःथाय् सुरुवाः घय्‌सुनाः ल्यूनेपाखे बिस्युं वन। जिपिं वातां च्वनाः स्वयाच्वना। किसिमागः नं पलख दुर्बिनं तातापाक स्वये धुंकाः किसियात फस्वकाः लँपाखे वन। हे किसिमागः, हे किसिमागः धकाः तिंतिं न्हुयाः जिपिं किसिया ल्यूल्यू ब्वया वना। किसिमागः नं ग्यानापुक मिखा कनाः जिमित स्वल। जिपिं हाहां लंगः ख्यःपाखे वनेगु लँय् थ्यन। हे मस्त, चुप, चुप धाधां थःगु च्वला पतिंचां म्हुतुसि तयाः जिमिथाय् बालय् च्वंम्ह हेरकाइ तःबाः जिमि न्ह्यःने खनेदय्कः वल। वं ब्वःबी भाषां हानं धाल, चुप, चुप। जिपिं ग्यात, सुंक च्वना। अले भचा लनाः लँय् महाराजया जय, महाराजया जय हाःपिं मनूत किसिया ल्यूल्यू दयावल। जिमि त्वालय्‌या मनूत ल्हाः बिन्ति यानाः ग्याःचुकु पहलं दनाच्वंगु खनेदयावल। जिमिसं खँ मथू। खि फानाच्वंपिं मिस्त छाय् बिस्युं वं? खिखां मुगलय् चाःहिउ वःम्ह किसिमागःयात छाय् महाराजया जय धकाः जयजयकार याःगु? जिपिं अन च्वनाः स्वयाच्वना। बुलुं, किसि, किसिमागः व जयजयकार याःपिं नं जिमिगु मिखां तापाना वन। जि च्वाकिंचां ब्वां ब्वां वनाः हेरकाइ तःबाःयाके न्यं वना। छु जूगु तःबाः, झीथाय् जात्रा जुइत्यंगु खः ला? मस्यू मस्यू, सुंक च्वँ छ च्वाकिंचा। तःबाःनं जितः हकल। जितः ख्वये मास्ति वल। जितः यःम्ह तःबाःनं हकूलिं जि ख्वखना सलं धया। तःबाःनं जिं मस्यूगु खँ न्यंसा न्ह्याबलें ब्वःबी। उखुन्हुनिसें न्ह्याबलें ख्यलय् न्हिं न्हिं सिमा क्वय् च्वनाच्वनीम्ह व फ्यतुनाच्वनीम्ह मिसा सु धकाः न्यंसां ब्वःबी। म्हुतुसि प्यकुंकाः थुसुं ख्वाः तयाः जि तःबाःया न्ह्यःने दना। हए हेरा, तं चायागु ला कन्हय् कंस धाय्‌का नि। आः छ मचा तिनि, खँ थुइ मखुनि। तःबाःनं जितः हय्‌केत पिपलामत निगः ल्हातिइ तयाबिल। जि हानं पासापिं नाप तिं तिं न्हुयाः ब्वां जुया। छन्हु थौं नं जिपिं ख्यलय् म्हिता च्वनागु। व सिमा क्वय् फ्यतुनाच्वनीम्ह मिसा उथें तुं थौं नं दु। व मिसा गज्याःगु बांलाः, तुइसे च्वं, सकुलिपुलि च्वं, मिखा गपाय् ग्वः। व मिसा ला जिमि पाजुया ब्याहा याःम्ह न्हूम्ह मलेजुसिकं बांलाः। खँ धाःसा गबलें ल्हाइ मखु व मिसां। त्वलं आकाशय् स्वयाच्वनी, गबलें बँय् स्वयाच्वनी, सुयातं ख्वाः नं स्वइ मखु। ख्वाः बांलाःसां वया ख्वाः धाःसा न्ह्याबलें खिउँ। जि वयाथाय् लिक्क वनाः गुलि स्वये धुन, जितः वं मिखां नं मस्वः। जिं थौं नं वया लिक्क वना। अले लिक्क वनाः स्वयेबलय् वया प्वाः गपाय्‌मछि ग्वः। थौं तिनि खन, उलिमछि दत न्हापा मखं। वं गां न्ययातःगु, उकिं तांन्वःसां गां नं त्वइ, उकिं मखं जुइका। थौं वयागु गा भचा छखे लानाच्वंबलय् ला तग्वःगु प्वाः खनेदयावल। छिछि, प्वाः तग्वःबलय् ला व बांमलाः, बरु जिमि न्हूम्ह मलेजु हे बांलाः। वया ख्वाः नं ज्वर वःम्ह थें च्वं थौं ला। जि तिजक अःखतं पलाः छिना। जितः लुमना वल। जिमि निन्याथाय् च्वंम्ह भ्वताया नं अथे प्वाः तग्वः जुयावःगु। लिपा ला वया मचा छम्ह दयावल। वया प्वाः नं चिग्वः जुयावन। लासा थ्व मिसाया नं अथे हे जुयावःगु ला? जिं छुं मथू। जिं हानं बिचाः याना। हेरा तःबानं वयात न्ह्याबलें साःसाः भिंभिं नके हःगुलिं वया प्वाः तग्वः जुयावःगु ला? तःबायाके न्यंसा, छं छुं मस्यू, सुंक च्वँ, तःधि जुल कि स्याः वइ धकाः ब्वःबी। छु छु का धकाः ल्हाः पुट्टु पुइकाः पासापिं म्हिता च्वंथाय् ब्वां ब्वां वना। थौंया कान्तिपुर अखबारय् दरबारी केटी नांगु लेखय् मिखा वनेवं जिगु स्मृति व इलय् ब्वां वंगु खः। जिगु मिखा व हे निगू शब्दय् तक्यना च्वन तिनि, दरबारी केटी। जिगु नुगलय् धाःसा खँ दासि वल। न्हापा हेरा तःबानं धाःथें आः जिं तःधि जुयाः व फुक्कं खँ थुइ धुंकल। न्हापा राणा सरकारया पालय् बांलाःपिं मिस्तय्त दरबारी केटी यानाः तये यंकीगु चलन। अले मिसातय् प्वाथय् दयावल कि बेपत्ता याना छ्वइगु। खिखां मुगलय् मिस्त माः वःम्ह व राणा जुजु, जुजुया भेषय् मवसे मिसात लाना यंकेत वःम्ह। अले व सिमा क्वय् च्वनाच्वनीम्ह मिसा दरबारी केटी च्वनावःम्ह। प्वाथय् दयेवं बेपत्ता मजूनिबलय् हे हेरा तःबायागु कुतलं दरबारं पित हयाः ज्यान बचय् जूम्ह। हेरा तःबा नं न्हापा दरबारया जागिर दुम्ह खः। थःगु त्वाःयाम्ह मिसा जुयाः वं मिसायात बचय् याना हःगु। वया थःथितिपिसं वास्ता मयात व मिसायात। हेरा तःबा माया दया दुम्ह जुयाः वयात बिचाः यानातःगु। मचा बुइ धुंकाः व मिसा सित धाःगु न्यना। वया मचा गन यंकल सुनां मस्यू। हेरत बानं स्यूसा मस्यू। जितः अखबारय् पिहां वःगु व दरबार केति नांगु लेख ब्वने मयल। ओहो, थ्व मिसापिन्त गुलि जक नां बियातःगु थ्व दुनियां। दरबार केति, क्वथि च्वनाच्वंम्ह मिसा, पिने तयातःम्ह मिसा, मिजं नं त्वःतूम्ह मिसा, भाःत सीम्ह मिसा, द्यःयात फ्यानातःम्ह मिसा, मचा मदुम्ह मिसा, लिथु जुयावंम्ह मिसा, पय्नं वंम्ह मिसा, एकल मिसा, बलात्कृत मिसा, छु छु मिसा, छु छु मिसा, उफ। जितः थःत हे नं समाजं छगू नां बियातःगु दु। अबलय् जि ल्यासे तिनि, पय्नं बियाछ्वया दछि हे मदुनि, मचा छम्ह हे दये मलाःनि। व इलय् जिं पासापिनिगु खँ न्यनाः माजु बाजुपिनिगु अनुमति मदय्कं कन्या मन्दिर स्कुलय् भर्ना जूवना। व हे द्वपं बियाः जितः मतसे छ्वयाहल। अनं लिपा भाःत फिन्तासं मतसे छ्वयाहःम्ह मिसा धकाः जिगु नां च्वन। हरे, मिसापिन्त अनेक नां बीगु ज्या दुनियां गबलय् जक दिकीगु थें ल्हातिइ च्वंगु अखबार जिं तम्मं वांछ्वया। अखबार ब्वनेत तयागु प्लस चस्मा लिकयाः क्वय् तया। जिगु सासः ततःसः जुल। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु नेवाः युट्युबयात। जिं ला थुकी सब्स्क्राइब याना, छिकपिन्सं नं सब्स्क्राइब यानादिसँ, लाइक यानादिसँ, सेयर यानादिसँ। अले जिगु बाखं न्यनाः गय् ताल थें छकः कमेन्ट नं यानाबियादिसँ। सुभाय्। संसार लुमंके जिं छंगु मतिना व तिबः दुसा धाइम्ह छ, तर थौं त्वःतया जुइ जि नाप तापाय्त। थ्व हे संसारय् जितः याकःचा त्वःता। छ बाहेक मेपिं सुं बिचाः तकं याये मफु धाइम्ह छ, तर थौं मेपिं सुयागु म्हंगलय् प्यपुने दयाः लय्तायाच्वन। जिगु स्याःगु घाः ब्वयाः छंगु मिखाय् ख्वबि स्वये तकं मफु धाइम्ह छ, तर थौं मेपिं सुयागु ख्वबि हुइत तयार जुल। जितः ख्वबिया खुसि चुइकाः जीवनया पलाःपतिकं सदां छंगु लिधंसा जुइ, गबलें त्वःते मखु छन्त धाइम्ह छ, तर थौं मेपिं सुयागु थां जूवन। जितः बेवारिस त्वःता। छंगु लुमन्ति मवःगु छुं ई मदु। न्ह्याबलें न्ह्याथाय् नं छंगु हे लुमन्ति जक वयाच्वनी धाइम्ह छ, तर थौं मेपिं सुयागु मतिनामि जूवन। जितः लुमन्ति जक त्वःता। छल मखु थ्व दुनुगलंनिसेंया मतिना खः। थ्व नुगः सिबय् यःम्ह धाइम्ह छ, तर थौं व हे नुगलय् कर्कियात बास बिल छं। जिगु नुगः तज्याःगु खाः थें छ्यालबछ्याल याना। जिगु हरेक ईया प्रेरणा जुयाब्यूम्ह छ, तर थौं जिं छुं बी मफुत छन्त सिवाय् भिन्तुना। सुथां लायेमा छंगु जीवन, जि दुःखीया भिन्तुना, यक्व यक्व भिन्तुना।